થી પાંચસો ને સોળ જેટલા સ્પર્ધકોએ આ સ્પર્ધામાં ભાગ લીધો છે રાજ્ય સરકાર તરફથી સ્પર્ધકો જે આવે છે એમના માટે રહેવા જમવાની મેડિકલ સુવિધા તમામ સુવિધાઓ એને આપવામાં આવે છે સાથે સાથે ટેકનોલોજીનો પણ ઉપયોગ કરી અને જે પણ કોમ્પિટિટર્સ આમાં ભાગ લે છે અને જે મિનિટ એ આ સ્પર્ધા પૂરી કરવામાં લગાડે છે એના માટે સંપૂર્ણ ટેકનોલોજીનો ઉપયોગ કરીને કોઈપણ પ્રકારના હ્યુમન ઇન્ટરવિયન વગર अपने एनु रिजल्ट बार पड़ता हो मेरा नाम तामसी सिंह है मैं यूपी मिर्जापुर से हूँ मैं यहाँ पे सिक्स बार पार्टिसिपेट की हूँ छः सिक्स बार में सिक्स बार भी फर्स्ट की और हमारा ही रिकॉर्ड था मैंने अपना ही रिकॉर्ड ब्रेक किया 32.30 तो आज का रिकॉर्ड 32.14 लेकिन प्रूफ यही है कि परफॉर्मेंस से हम ये कह सकते हैं और बाकी जो मेडिकल रिपोर्ट होती है उसमें आप प्रत्येक बच्चे का एच भी चेक कर सकते हैं नॉर्मल से कहीं ज्यादा उनका एच भी जा रहा है तो, तो उसमें क्या होता है कि मतलब उन बच्चों की रिकवरी हो जाती है तुरंत और जो उनको बॉडी में थकावट नहीं होती सांस नहीं फूलते वो ऊपर चढ़ते हैं तो एक बंदर की तरह चढ़ते हैं और बंदर की तरह ही उतर आ नीचे उतर के आते हैं तो ऐसा तो कुछ है नहीं कि वो नॉर्मल इंसान है तो उनके अंदर कोई सुपर सूप, पावर है कि वो जाएंगे झट से और हम मतलब रेगुलर प्रैक्टिस कर रहे हैं तो उनका भी नंबर नहीं आ रहा वो हमें 600 600 700 मीटर मतलब सीढ़ियों का गैप देके जा रहे हैं जब हम 1600 पे

જેટલા પણ ખેલાડીઓ અહિયાં આવેલા હતા ત્રીસ તારીખ થી એ લોકોને રહેવા જમવાની અને મેડિકલ ની તમામ સુવિધાઓ ટી શર્ટ અને એની જે કીટ છે એ પણ સરકાર તરફ આપવામાં આવી હતી